बोरा भौजी। I know do कोचोर कोचोर। I am कोचोर कोचोर। ए देखा तो दीदी बहिनी हो, मोर घर के रखवाला ना, कुछ के चिंता नहीं है। रात दिन होगे, रात दिन होगे घूमे बुते ओकर। आ ले हो, तोर बुता ला बनइहाँ आज मैं। तन्नू, दरवाजा खोल रे। अरे तन्नू। ए कुकुर मन ला देखा ना। ए कुकुर मन हमर घर पैदा हे कुकुर। अरे दूर रे। हाँ, मैं तो कुकुर हों रे, तोला चाट दूँ कि काबर? अरे दरवाजा खोल रे, जगबौरी। ए, भई के कोनो नो हे। ए नाऊ हरे तइसे लगथे मोला। ए नाऊ, ते जा, जा, हमर घर वाला दाढ़ी मुछल बना डाले के। तोरे दाढ़ी मुछल बना, मुंडी करके ढीला हो जाओ। दिमाग खराब कर। अरे मैं हरों रे, मैं हा। ए धोबी हरे तइसे लगथे मोला। ए धोबी, ते जा, जा, हमन जाल बांधन ना, कपड़ा लत्ता ल कांच डाले हे। हाँ ना, तोरे साया लुगरा कांचे हंव। अरे मैं तो गोसैया हरों रे, गोसैया रखवार। ए, ज्यादा मत बोल नाती। नाती रे। रहा तो, कोन चिल्लात हे तेहा? मोला जाके देखन दे कहीं। ए देख, खोल दे हो। ए देख, पेल दे हो। अइसने पेलबे? अइसने खोलबे? तो आँख फूट गे का? नानचुन टीपा कपाट गरीब आदमी। फसरंग ले खोला। मेरी टूटी। त ते अइसने पेलबे? ये छोड़ा। चुरपुर। ए बता, कइसे? तोला कुछु के चिंता हे? अइसे रख। मोला का चिंता नहीं हे, कतका चिंता हे तेल में। तोला का चिंता हे, तेला बता भी ते। वाह। 3-3 साल होगे बर बिहाव करके लाने, साले एको ठन लोग लइका फोरे हस। एकर चिंता हे। तोला शरम नहीं आए हो? रखवार। उसने नहीं कहा है। कइसे कथे तो वो? छोकरी माँ। हाँ हो, ओ मोर हाथ बात नोहे, ओ तो भगवान के हाथ बात हे हो। अरे भगवान ह नी चिन्हाथे ते, नी चिन्हाथे ते, हम कोशिश करके नहीं देखते। बने पूजा पाठ करते, उपास घास रहते, यही तो कोशिश हे। उसने नहीं कहे हो। हाँ? नाती मन बच्चे ते बिगड़ जाही। इही बिगाड़त हस नाती मन लगाव के। नहीं बिगाड़ों हो, ते जाथस ना। तब तो ना, ते जाथस ना, तभी मन चाय पिए लाथे हो। मैं नहीं रहा हूँ, तभे चाय पिए लाथे। अंगाकर रोटी खाए लाथे। हाँ। अउ चीला। अउ गोलिया बने बांटत खिलाथो ना हो। अब ना, मोर सब्बो काम ला करथे हो। एकर सेती मैं चीला खवात हों का? त ते बतात नहीं हो। हैं? ए बता, हाँ। ते कहाँ गे रहे? रखवारी में गे रहे हों, खेत डहन। ये रखवार में गे रहिस? हाँ, लगथे तो। देख, नहीं बताथे वो। अउ नाती मन मोरे साथ दिही। हाँ। अउ काकरो साथ नहीं दे। मोला पता हे ते कहाँ गे रहे। कहाँ गे रहे हम? ओ गोफेलाल के नाचा होथे। जाल बांधा में। साले कैसे जान गए? मैं जानत हों हो। जान दे। कैसे? रात कन सपना में आए गोरी रे। लट्टा मार के जगाए दे। उसने चलथे? उसने चलत रहिसे। त तोरो मन में कुछु कुछु होवत होही हो। मन में का नहीं होथे रे, का नहीं होथे। सुन ना। काय होथे बताओ मोर मन में? ले बता। हैं? बेंदरा भलवा ला बंदूक में मारे। वाह, वाह। बेंदरा भलवा ला बंदूक में मारे, अउ सांप ला मारे बरछी में। सब दुनिया भर के देखत हे, तेकर ले चल ना, दूनों झन प्यार करबो परछी में। सुन ना। काय? अच्छा टाइम ला हे। मया मया गोठियाथे हो। मया मया गोठियाथे। आ, सुन तो, सुन तो। मोर ठेला वाली। बोल ना रे, मोर ऋषि कुकुर। ऋषि कुकुर हों मैं? त मैं तो हेलना मत दियो। हेमा मालिनी कथे हो। हाँ, हेमा मालिनी हो। अउ ये नाम हेमा मालिनी। नहीं तो ठीक नहीं होई। बिल्कुल, बिल्कुल। सुन ना। हाँ। अउ तोला कुछ नहीं लगे हो। मोला कइसे लागथे, तेला मैं जानथों। अउ ते मोला कतका मया करथस जी? जवान के। मैं तो तोला बिक्कट मया करथों रे। कतना हो? मैं देखेंव ना, तहां मोर बाखा खजवाए धर लेथे। अउ वो दिन ला याद करथस का जी? कोन दिन ला जी? जब नया नया शादी करके लाए रहे त जी। भारी दिन के गोठ ला सुरता राखे। बइठ, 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 बइठ। सुन ना। हाँ। खड़ा हो। कइसे? ठाड़। फेर बइठों, फेर उठों। सुन ना, जब ते मोला मेला लेगे रहे जी। हाँ, तहन ते चीपो चीपो नरियाए जी। अउ चार बंदा के मेला रहिस जी। भारी सुरता हे रे। अउ मेला म मोर बर समोसा मांगे जी। हाँ जी। भौजी, अउ ओला मैं कइसे खाएंव जी? अउ मैं पतरी के फेंकेंव, तुमन कइसे चाटे जी? बने बने गोठियाथे कि हाँ जी, हाँ जी, हाँ जी कहा। देखना। ते भी तो हाँ जी, हाँ जी काबर कहत हो? का तोर बात ला सुरता नइ रखत हस जी। मोला याद नइ आथे जी। मैं नवा नवा तोर बिहाव करके लानेंव जी। तहन घुटघुट ले, घुटघुट ले, मुड़ ला ढाके रहस जी। अब तो भाई के टेरी काट के पोलखर पहिरे, टेरी काट के लुगरा, 36 बेर तोपत तभो लुगरा उगरा। ते मोला कतका मया करथस? जान से ज्यादा। लिच, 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 लिच लगे हो जी। भारी सुरता हे हो। नाली म तो भदराक ले गिराए जी। कान में हंसाया, अल्फा में हंसा ले। ए बता, ते मोला उसने नइ मया करत। मैं तो कतका मया करथों, बताओ। हक ले मार देंव कदे। ओ मया हो। साले अपन के गोसइया ल मारिस ते का फल पाइस, कन्हैया पारी पीस। दुलारथों तोला हो। हैं? जल्दी आ। ठीक ना वो। सुन ना। हाँ। मैं तो कतका मया करथों, बताओ। बता। ते मोला पहिली बता जी। मैं तोला बताओं? बता तो। ये दिल देकर राख देथों। रख। रानी तोरे चेहरा, गोरी तोरे चेहरा, दिन रात सताए हो। गोरी तोरे सुनता, कैसे? रानी तोरे सुनता, अच्छा। दिन रात सताए हो। मोला बइहा बनाए रे, कोई तैं बनाए रे। बनाए रे, कोई तैं बनाए रे। रानी तोरे सुनता, गोरी तोरे सुनता, दिन रात सताए ना। मोला बइहा बनाए, तैं दीवाना बनाए। मोला इसने मया नहीं चाहिए। कइसे मन फसफसात हे का? हट! मोला आजकल के मॉडलिंग जमाना के मया चाहिए हो। मॉडलिंग, मॉडलिंग वाला गाना? हाँ। वो मिर्गी बीमारी वाला? ए, देख ले नाती मन कइसे हंसत हे तेला। भैया में कसी ई मन सिखाए वाला बताओ। मैंने प्यार तुम्हीं से किया है। मैंने प्यार तुम्हीं से किया है। मेरे दिल तुम्हीं को दिया है। अब हो जाए मैं दुनिया से अलग। तुमसे मैं प्यार करूं। मैं दुनिया से अलग। तुमसे मैं प्यार करूं। अरे दादा रे, इसलिए प्यार। सुन ना हो। अउ खाए पिए देबे कि नहीं? काला? शरम नहीं आय हो? गोविंदा बांटत रांध देबे का बाबूजी? ना घर में चाउर नहीं है, ना तेल नहीं है, ना साग नहीं है। काला रांध हो? बोलो खा लो। हाँ। सुन, एक काम कर। काय? कहीं चीज नहीं है। कुछ नहीं है हो। एक कुकरी भूंज। ए कुकुरी, अभी नानचुन हो, अभी नानचुन हो। ज्यादा होइस का? आओ, ए कुकरी नो हे। कुकरा हे का रे? फागुन तिहार बर रहन दे। फागुन तिहार बर मारबो एला। सुन ना। हाँ। ते जा। कहाँ जाऊँ? घर में कुछु नहीं हे। जा, एक बोरी धान ला बेच के आबे। हाँ। अउ जो राशन सामान लेके आबे हो। अइसे कहि न ता। अब अउ सुन ना, मोर बर एक ठो चीज ला देबे हो। काय चीज रे? मोर भारी मन करत हे हो। काय मन करत हे? बता दे। मोला ना। हाँ। आमा खाए के मन करत हे हो। ये बता, आमा खाए के मन लागत, मतलब अम्मट गुम्मट खाए के मन लागत हे ला। साहब, मैं तो तोता बन गया। साहब, मैं तो, ये सुन, सुन। अइसने कुछु नहीं हे, हाँ? सुन, सुन। का हो गे? ज्यादा ना अम्मट गुम्मट झन खाबे। काबर? नी टूरा रेमटा हो जाही। अउ ज्यादा पेट ल उघार के घाम घाम में झन बुलबे। काबर? टूरा साले चेंदवा हो जाही। ते जाबे कि नहीं जा? जा ना हो। जा, छोड़े घलुक मन नहीं लागे। ते जाबे कि नहीं जा? जात हूँ। अगर नहीं जाबे तो मैं जाऊँ का? नहीं जात हूँ। बाय बाय, बाय बाय, बाय बाय। क्या बात है बेटा रोहित धुरंधर। ये बाजार के आलू भाटा में तो अच्छा चीज आ गई। मिनट के वीडियो बचे मोर। हैं? मैं अपलोड नहीं कर सकत हूँ। अइसे त ई पताल ह 80 रुपए किलो बेचा। अभी बर फेंकावत हे। देख ना, एक काम करथों, आज मड़ई हे, एक अद्धी मारा जाए, तब बात बनही। कइसे राजेश बेटा? ए! कुछु मिलही इहाँ? बिल्कुल मिलही। का चाहिए? पौवा चाहिए, पौवा। 100 रुपये लगही फिर। बेटा, पुलिस वाला मन आही, इतने मरत ले ठठवाहूँ। 80 रुपये के 100 रुपये मिलही का? अते ब्लैक में, ब्लैक में बेचबे। 100 रुपये में लेना है तो ले, नहीं जा। निकल ले। अरे रखवार। बंधन 150 हो गए। सुन ना। हाँ। पिछले साल चुनाव जीते रहे हो, सरपंच बने रहे हो। हाँ। ये साल फिर खड़े हो गिलास छाप में। यहू साल जीतहूँ कहात हों बेटा, कतको बोकरा बांधे रहनी ये दे, महाराष्ट्र वाला। अब तो तुहीच ला वोट दों। गिलासे में देबे ना। हाँ। हाँ, भुलाबे मत। अब पी खा भुलाबे साले, सोबे मत। हाँ, हाँ। हाँ, देख लेबे। ये दारी पक्का जीत। हाँ, पक्का अउ जिताना है ना, नवा। अउ वोट डारे जाहूँ ना, ते दिन में एक पौवा देबे। हाँ, नहीं, दू पौवा देबे। चार पौवा पी लेबे, लेकिन पहले वोट ला डाल के आबे तब। दू पौवा मोर डोकरी बा। हाँ। अउ दू पौवा मोर बा। ठीक है ना? लेकिन वोट डाल के आबे तब पीबे। लेकिन ओला ज्यादा नहीं पियाऊँ यार, हमारी एक माईलोगिन ला। काबर? ओ, पागी पटका खोल सकी रहा। लेकिन सुन ना, पियत हस बाबू, ठीक है, झगड़ा लड़ाई मत होगे। काबर ते तनिक पीछा से घर में जाके, हाँ। नहीं करो। अउ झगड़ा लड़ाई करे तो ठीक नहीं बनी। ते जानता नहीं करो, नहीं करो, नहीं करो। हाँ। लेकिन 10x में ना फट जाते ज्यादा। कम से कम ना 15 नहीं चला। मार के किसने टोटा छोड़ा? ए, अब्बड़ करू ए। 10x मतलब पना 30, एकदम गजब की रीस। लास्ट है। कते डान के पानी भर के ना रे, गट गट गट। वाह। कमाल बेटा, खुशी रह बेटा, खुशी रह। तोर दाई महतारी कहाँ? खाली दे कर सकती। अब चलना चाहिए घर का। अब ठीक लगे। हेलो। अब घर में जा ले लो, घर में जा ले लो ना, सब बताहूँ। कतका दिन के इहाँ सरपंच संग फंसे हे वो। काबर? पूरा मन ठेला में गोठिया दिस, मैं सुना तो नहीं। हाँ। काय एकले से प्यारी मारी, मैंने प्यार तुम्ही से किया है, कथे साले, तेरी पहुंचन दे घर में बोला। हेलो। आ ले, अउ तोर बुता ल बनइहा। मैं तोर बुता ल बनाहूँ, मैं कहूँ तोर काय काय ल बनाहूँ, तेल में जा। अरे सुनो। आज भौजी खैर नइ लगत रे। आज ये कइसे लगथे? कइसे? कइसे? हे, हे। हालत कइसे डोलत हो? सीधा धंधा का। डोलत हो। ते पी के आगे फिर से? हैं? फिर पी के आगे? कहूँ पीबे का रे? ए, तो शरम नइ आय, हाँ? कहूँ एक आध दिन पी ले, तहन पटकी पटका खेलबो। सुन ना। हाँ। तू मोर बात त नइ माने ना? हला। ते फिर पी के आगे ता? ते ये बता, ते सरपंच सन इहाँ कब के फांसे हस? तोला लाज नइ लागे हो? उसने गोठियाथस। भाई, देख लेबे। इतना मार मारहूँ। बोला। तोला अभी फोंक डरबे। ते ज्यादा मत बोल। हैं? चिरके के डर रथे टूरा। तहूँ ह ज्यादा झन चिल्ला, साइलेंसर फटे के डर रथे। हाँ हो। ते पी के फिर से आगे ना। अउ मोर बात ल ते नइ माने ना। साले आनी बानी पहिना दे तुम, तेकर सेती नंदिया बइला कस बकबिक बकबिक कर। काला। काला। ते मोला का पहिनाय तो? का नइ पहिनाय हों तोला? काला पहिनाय हे? हैं? ए करधन में पहिनाय हों। ए करधन? हाँ, कहाँ के? ए तो मोर मइके के हो। हाँ, ए तोर मइके के? ए मोर मइके के। ए कहाँ के? ए चूड़िया? हाँ। उहाँ मइके के हो। नथली हे, सोन के? उहाँ रे मइके के। ओ बाला हे? मोर सब दाई भाई मन दे हो। अउ ओ सांटी हे? उहाँ मइके के। अउ लइका हे? उहाँ मइके के हो। जियो कंपनी में आइडिया फिट करने वाली। हाँ हो। भुला गे हो। सब मइके के काज। तभे ना, तभे तो एकर पेट ह बने बाढ़त नइ हे। सुन ना हो। बोल। ते पी के आगे ना। अब मैं तोर घर में 1 मिनट का एक पल नइ रहंव मैं तोर घर में। अरे, अरे, अरे। नइ रहंव हो, नइ रहंव। अरे, अरे। मैं नइ रहंव तो नइ रहंव। अरे, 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 मोहाती कोन फेरन लवली तोर पसरी फंसा। मैं नइ रहंव, तोर कतका समझाय हंव, ते नइ मानस। मैं तोला कइसे पटाय हंव तेल मैं जानहूँ। कइसे पटाय? लगा के फेरम लवली। कइसे पटाय तेहू बता दे हो। कइसे बताएं? बता दे हुला। ये देख, एक झन संगवारी खोल दे, खोल दे पूरा। त मोला कथे रखवार, यार ये टूरी पटाए नइ जानस यार। कइसे? अबे बॉयलर खाने से पहले कुकरी कटवाया करो। बॉयलर खाने से पहले कुकरी कटाया करो। और लड़की पटाने से पहले डोकरी पटाया करो। ले देखते पटे। सुन ना हो। मैं तोर घर में 1 मिनट कहाँ एक पल नइ रहंव। अरे, तोला इतना मार मारहूँ नी। काला। काला। ए! ए! मत मार ना हो। हाँ हो, अपन के सुवारी ल अतका मारथे। ए, ते ह कब के सरपंच सन फंसे तेला बता पहले। कोन सरपंच के साथ? एक सरपंच। ओ सरपंच के पास ना। हाँ। मैं धान मांगे गे रहेंव हो। धान मांगे ली ते ह, ओ काय? वाह। काय आय बाय गोठियाथस? कोन बेटा मारिस रे? बेटा नहीं, तोर बाप मारिस रे। या, सरपंच साहेब। हाँ। जय राम। जय राम। पूरा नशा उतर गे साले। जोहार रे। एक पौवा में तोला अतका नशा होथे? हाँ। हैं? एक पौवा में तोला अतका नशा होथे? ले तो हाथ लगा के बता। काय हाथ लगाओ? बने करे तो हम काय कहा? अच्छा। अब काय गोठियात रहे? काय करता? अरे, दूनों परानी ह लड़ाई झगड़ा होवत हे, घर के भीतरी होथे, गली पारा मोहल्ला में होवत हे, त चार झन तोर संग सुनत हे, त अच्छा समझही। अउ तोर संग चार झन झगड़ा लड़ाई होही। त हमर भाई, हम कोनो जगह होवन, अच्छा। चाहे घर भीतरी होवन, चाहे बाहिर में होवन, हाँ। चाहे बासी खा के होवन, चाहे भात खा के होवन, चाहे मिर्चा चाप के होवन। त ते नून चाट के हो, ओकर बात नहीं हे, लेकिन घर के भीतरी में होथे। गांव अउ मोहल्ला में नहीं होवय। का होथे? बेटा मोला मार दे। बेटा के बोला? मोरे पीढ़ी अउ मोरे अब ना, अबे। अब मोर दिमाग खराब होइस अब। काबर? कइसे करबे? अब तोरो सन चलही, अतका दिन ले तोर दाई सन चलत हे। एती आ, एती आ। एती आ, साले। अरे मजा। नइ चलत रहिस तोर दाई सन। का चलत रहिस? एती आ। हैं? एती आ। अउ हमर बकरी ल घुरुवा बनाए त, का कथे, रिपोर्ट करे पेशी नइ चलत रहिस रे बेटा। चलत रहिस हे। अरे त उही नइ कह सकत हस, पेशी चलत रहिस कहिके। अउ मोला मारत हस। अउ तहूँ रिपोर्ट कर दूँ, तहन तोरो सन चलही, उलट बता। पेशी चलही काला कहते हैं? कइसे? समझइया चार झन काय समझही? गाँव के चलत हे। काय समझही? हैं? एती आ। एती आ। हमर घर के न्याय टोरे आए बेटा, सेप्टिक के पइसा खाने वाले। अरे भवन के पइसा खाथे, रोड के पइसा खाथे, सेप्टिक के पइसा खाथे। थू। अरे रखवार, तोला रखवार कोन बनाइस? तुमन बनाए। गाँव कोनो बनइया रिहिस का, तोला बनाए बर रिहिस का, कोनो तैयार रिहिस हे? हाँ। कोन रिहिस हे? तोर दाई डउका। मोरे बाप ह रिहिस का? मोरे बाप ह रिहिस नहीं? ता? त मिहित बनवा बोले हे। त बाबा ह कहा तो बाबा ह। हाँ, त मिहित बोले हे त तोला रखवार बनाए हे। हाँ। हैं? पइसा कमी पड़थे त काकर जगह आथस? तोर करा। त सेप्टिक के पइसा तहूँ खाथस रे? हम नइ खान बाबा। तिही खा सेप्टिक के पइसा ला। अभी तोला देहूँ ते आगे कामा के पइसा हे, सेप्टिक के ताय। हम तो धान लानथन तुँहर घर ले। हमर रखवारी ला बेचथन तहन आप। मैं हाँ, ते बीए पाए हस, तोर से ज्यादा बात नइ करँव। मोर काम हे समझाए के। एक बात अउ महूँ समझात हँव बारंबार। का समझाबे? वो हमर घर के बाई तुँहर घर में गोपी किशन देखे मत जाए। ये कोनो दिन बेटा मैं सज्जन सिंह बनहूँ नहीं अइसे। अच्छा। तोर बूता बना दूँ। तोर घट्टी भी नहीं हे। तोर घट्टी भी नहीं हे, ते हमर घट्टी भी देखे ला आथे, महाभारत में देखथे। मैं पोहाती कुंजा तुँहर डीडी डायरेक्ट ला कुदक के फेंकहूँ। मोर काम समझाए के, अब तोर संग तो बहस करना बेकार हे। मंद बुद्धि वाला आदमी हो गे तें। नी सकस ना। हैं? नी सकस ना मोर संग। ऊ भूल सकूं। नी सकस त 1000 दे मोला। ऊपर में आके तो 2000 दूं। आप। लगा भाई। 1000। मिलिस। खाएस भले। अब मैं मार दूं ना। सरपंच ला मारबे ते। सरपंच ला मारबे ते। वाह। कहीं डर रहा देख बेटा, मोर काम हे तोला समझाए के, अउ समझना ना समझना तोर ऊपर हे। मैं जात हूँ, अब पारा गली मोहल्ला में झगड़ा मत होवे, झगड़ा होना तोर घर के भीतर होवे। हमर भाई हम कहीं करन जी, तोला का करे? जी। कइसे रे? कहाँ? एती आ, एती आ, एती आ, एती आ, एती आ। अब का हो गे? अब तोला अउ टेम कम छाड़ दूं। पट ले कतका बेर लेवा, कतका बेर वो सरपंच ला बला के लेना, मारत हे कहिके। सुन ना। हाँ। तें मोला उसने मारे मारे करबे ना। हाँ। ते कुछु समय नहीं देखत हो, जब पाथस तब मारत रहत ते मोला, हैं? काबर नहीं मारबो? तस जगत। हैं? सुन ना हो। हाँ। ते मोला मारबे ना? हाँ। मैं मोर मइके जात हूँ। अरे कुकुर गति हो जाबे रे। अरे